मोहब्बत भी मुसीबत है, करे क्या। मोहब्बत भी मुसीबत है, करे क्या, मगर अपनी जरूरत है, करे क्या। और एक शेर ये है कि दिल से साबित करो कि जिंदा हो, दिल से साबित करो कि जिंदा हो, दिल से साबित करो कि जिंदा हो, सांस लेना कोई सबूत नहीं। वाह वाह वाह। कि दिल से साबित करो कि जिंदा हो, सांस लेना कोई सबूत, सांस लेना कोई सबूत नहीं। वाह। हुआ ही क्या जो वो हमें मिला नहीं, बदन ही सिर्फ एक रास्ता नहीं, ये पहला इश्क है तुम्हारा सोच लो। क्या मिसरा लगाया है, वाह। ये पहला इश्क है तुम्हारा सोच लो। सोच लो, मेरे लिए ये रास्ता नया नहीं। बुरा नहीं हूँ मैं, मेरी भी कुछ कहानी है। ये जो बदला बदला सा लगता हूँ, ये सब अपनों की मेहरबानी है। और क्या दिलकश, क्या बदसूरत, और क्या दिलकश, क्या बदसूरत, हर चेहरे पर नकाब है, हर शख्स बाहिजाब। किसी को कांटों से चोट पहुंची, किसी को फूलों ने मार डाला। किसी को कांटों से चोट पहुंची, किसी को फूलों ने मार डाला। जो इस मुसीबत से बच गए थे, उन्हें उसूलों ने मार डाला। वो बेवफा है तो क्या मत कहो बुरा उसको, कि जो हुआ सो हुआ, खुश रखे खुदा उसको। नजर न आए तो उसकी तलाश में रहना, नजर न आए तो उसकी तलाश में रहना, कहीं मिले तो पलट कर न देखना उसको। जहाँ तक मुझसे मतलब है जहाँ को, वहीं तक मुझको पूछा जा रहा है। जमाने पर भरोसा करने वालों, भरोसे का जमाना जा रहा है। भूल जाना मुझे कोई कमाल नहीं, लोग कुरान भूल जाते हैं, और माएँ सजदों में बेटे मांगती हैं, बेटे पंखों से झूल जाते हैं। कि जो चंद लम्हों में बन गया था वो सिलसिला खत्म हो गया है। इरफान साहब देखिए, जो चंद लम्हों में बन गया था वो सिलसिला खत्म हो गया है। ये तुमने कैसा यकीन दिलाया, मुगालता खत्म हो गया है। ज़बान होठों पे जाके फीकी ही लौट आती है, ज़बान होठों पे जाके फीकी ही लौट आती है। कुछ दिनों से नमक नहीं है तेरे लबों में या जायका खत्म। उनको भी सलाम जो मुझे जलील किया करते थे। बहुत बर्बाद होते हैं वक्त चेहरे कहाँ, कुछ दिल भी परिजाद होते। ये दिल जब टूट जाए तो फलक भी कांप उठते हैं। मोहब्बत रूठ जाए तो वबाएं फैल जाती हैं। अर्ज करता हूँ कि दबी कुचली हुई सब ख्वाहिशों के सर निकल आए। दबी कुचली हुई सब ख्वाहिशों के सर निकल आए। जरा पैसा हुआ तो चींटी के पर निकल आए। दबी कुचली हुई सब ख्वाहिशों के सर निकल आए। जरा पैसा हुआ तो चींटी के पर निकल आए। अभी उड़ते नहीं तो फाख्ता के साथ हैं बच्चे। अकेला छोड़ देंगे माँ को जिस दिन पर निकल आए। अकेला छोड़ देंगे माँ को जिस दिन पर निकल आए। हकीकत
حقیقت خون کے آنسو تجھے رلوائے گی جانا، تو اپنے فیصلے پر بعد میں پچھتائے گی جانا۔ میرے کاندھے پہ چھوٹے بھائیوں کی ذمہ داری ہے، میرے ماں باپ بوڑھے ہیں، بہن بھی تو کنواری ہے، بڑھے نہ موسموں کے وار کو تو سہ نہ پائے گی، حویلی چھوڑ کر ایک جھونپڑے میں رہ نہ پائے گی۔ امیری تیری میری مفلسی کو چھل نہیں سکتی، تو ننگے پاؤں تو قالین پر بھی چل نہیں سکتی۔ قصے میری الفت کے جو مرکوم ہے سارے، آ دیکھ تیرے نام سے موسوم ہے سارے۔ شاید یہ ظرف ہے جو خاموش ہوں اب تک، شاید یہ ظرف ہے جو خاموش ہوں اب تک، ورنہ تو تیرے عیب بھی معلوم ہے سارے۔ سب جرم میری ذات سے محسوب ہے محسن، کیا میرے سوا اس شہر میں معصوم ہے سارے۔ مجھے کسی نے غلط کہہ دیا میرے بارے، نہیں میاں میں دلوں کو دکھانے والا نہیں، بس اتنا جان لے اے پرکشش کے دل تجھ سے بہل تو سکتا ہے پر تجھ پہ آنے والا نہیں۔ ایک شخص کے ہاتھ میں تھا سب کچھ، میرا کھلنا بھی مرجھانا بھی، روتا تھا تو رات اجڑ جاتی، ہنستا تھا تو دن بن جاتا تھا۔ میں رب سے رابطے میں رہتا، ممکن ہے کہ اس سے رابطہ ہو، میں رب سے رابطے میں رہتا، ممکن ہے کہ اس سے رابطہ ہو، مجھے ہاتھ اٹھانا پڑتے تھے تب جا کے وہ فون اٹھاتا تھا۔ مر چکا ہے دل مگر زندہ میں، زہر کچھ دوائیں پوچھتے ہیں آپ اچھے، پوچھتے ہیں آپ اچھے تو ہیں، چھت پہ کمرہ ہے میرا، کمرہ بھی کونے والا، چھت پہ کمرہ ہے میرا، کمرہ بھی کونے والا، کام آسانی سے ہو جاتا ہے رونے والا۔ چھت پہ کمرہ ہے میرا، کمرہ بھی کونے والا، کام آسانی سے ہو جاتا ہے رونے والا، وہ زیادہ سے زیادہ میرا ہو سکتا ہے اور اس سے بھی میرا کچھ نہیں ہونے والا۔ نہ محبت نہ دوستی کے لیے، نہ محبت نہ دوستی کے لیے وقت رکتا نہیں کسی کے لیے، اپنے دل کو نہ دکھ دے یوں ہی اس زمانے کی بے رخی کے لیے، وقت کے ساتھ ساتھ چلتا رہے یہی بہتر ہے آدمی کے لیے۔ کوشش تو بہت کی کہ راز محبت بیان نہ ہو، ممکن کہاں کہ آگ جلے اور دھواں نہ ہو۔ کبھی کبھی میں یہ سوچتا ہوں کہ مجھ کو تیری تلاش کیوں؟ ارتیاش کہتے ہیں جھنکار کو، جو کانپتے ہیں تار انہیں ارتیاش کہتے ہیں۔ کبھی کبھی میں یہ سوچتا ہوں کہ مجھ کو تیری تلاش کیوں ہے، کہ جب ہیں سارے ہی تار ٹوٹے تو ساز میں ارتیاش کیوں؟ کبھی کبھی میں یہ سوچتا ہوں کہ مجھ کو تیری تلاش کیوں ہے، کہ جب ہیں سارے ہی تار ٹوٹے تو ساز میں ارتیاش کیوں ہے؟ کوئی اگر پوچھتا یہ ہم سے، بتاتے ہم گر تو کیا بتاتے؟ کوئی اگر پوچھتا یہ ہم سے، بتاتے ہم گر تو کیا بتاتے؟ بھلا ہو سب کا کہ یہ نہ پوچھا کہ دل پہ ایسی خراش کیوں؟ اٹھا کے ہاتھوں سے تم نے چھوڑا، چلو نہ دانستہ تم نے توڑا، اٹھا کے ہاتھوں سے تم نے چھوڑا، چلو نہ دانستہ تم نے توڑا، اب الٹا ہم سے تو یہ نہ پوچھو کہ شیشہ یہ پاش پاش کیوں؟ نہ فکر کوئی نہ جستجو ہے، نہ خواب کوئی نہ آرزو ہے، نہ فکر کوئی نہ جستجو ہے، نہ خواب کوئی نہ آرزو ہے، چکا ہے تو بے کفن پھر یہ لاش کیوں ہے؟
न फिक्र कोई न आरजू है जुस्तजू है, न ख्वाब कोई न आरजू है, ये शख्स तो कब का मर चुका है, तो बेकफन फिर ये लाश क्यों? और शायरी में मीरो गालिब के जमाने अब कहाँ, के शायरी में मीरो गालिब के जमाने अब कहाँ। शोहरतें जब इतनी सस्ती हों अदब देखेगा कौन, शोहरतें जब इतनी सस्ती हों अदब देखेगा। क्यों लोगों को मरना आसान लगता है, क्यों लोगों को मरना आसान लगता है, क्या कब्र हशर हिसाब किताब मजाक लगता है। इतनी खताएं तू लेकर चला, ख्वाबों को आंखों से मिन्हा करती है, नींद हमेशा मुझसे धोखा करती है। उस लड़की से बस अब इतना रिश्ता है, मिल जाए तो बात वगैरह करती है। इस तरह से बर्बाद किया मैंने खुद को, जो भी मिला उसे अपना मान लिया। सबको लगता था बहुत खास हूं मैं, छोड़ गए सब जब मुझे जान लिया। ना लिखा गया है रोते हैं, जिम्मेदारी तो जिम्मेदारी है। मेरी मर्जी जहां भी सर्फ करूं, मेरी मर्जी जहां भी सर्फ करूं, जिंदगी मेरी है तुम्हारी है, और दुश्मनी के हजारों दर्जे हैं, दुश्मनी के हजारों दर्जे हैं, आखिरी दर्जा रिश्तेदारी है। बुखारी कहते हैं दोस्त वो है जिसके साथ आप बैठे और कोई गुफ्तगू नहीं हो रही। खुद से भी रूठ गया है एक शख्स, इतना टूट गया है। मुसाफिर कल भी हूँ, मुसाफिर आज भी हूँ, कल अपनों की तलाश में था। नजर नजर का फर्क है साहेब, किसी को जहर लगते हैं और किसी को शहद। दुनिया समझ में आई मगर आई देर से। वाह। दुनिया समझ में आई मगर आई देर से, कच्चा बहुत था रंग उतर को हद से ज्यादा इश्क करके देखो, सामने वाला हद में रहना भूल जाता है। हम खुदा की बड़े तजुर्बे से कहता हूँ, कसम खुदा की बड़े तजुर्बे से कहता हूँ, गुनाह करने में लज्जत तो है, सुकून नहीं। कोशिश तो बहुत की कि राज़ मोहब्बत बयां न हो, मुमकिन कहाँ कि आग जले और धुआं न हो। मेरी जिंदगी सफरों में गुजरी, ज़ौक़ था पढ़ने पढ़ाने का, मुकद्दर में तबलीग थी, तो बस कभी अर्श पर कभी फर्श पर, कभी उनके दर कभी दर बदर, गमे आशिकी तेरा शुक्रिया मैं कहाँ कहाँ से गुजर गया। कभी रास्तों में तन्हा, कभी हूँ वरूद सहरा, मैं जुनूं का हम सफर हूँ, मेरा कोई घर नहीं है। ये जो हालात हैं मेरे, ये एक दिन ठीक हो जाएंगे, लेकिन काफी लोग मेरे दिल से उतर जाएंगे।